खंड बी डोगरे ते खीर बी डोगरे, खूहें दा ठंडड़ा नीर बी डोगरे, आकड़ै जेकर दुश्मन ते सीना बी दिंदे चीर न डोगरे। सचमुच दोस्तो, इतिहास गुआह ऐ कि डोगरे जिसलै अपने स्वाभिमान दे उप्पर कोई आंच आई ते अपना सीना चौड़ा करियै अपने खेतर दी रक्षा कीती। दोस्तो, डुग्गर संस्कृति गी दर्शाने लेई अस थुआढ़े वास्तै हर ग्रां, हर कोने च गे, उत्थूं दी संस्कृति, सभ्यता, भाशा सांझ कीती। पर जित्थै सचमुच डोगरें दा इतिहास गवाह बने दा ऐ, ओह् लाका अज्ज तगर साढ़े कोला लुप्त रेहा। पर अज्ज अस प्रयास करने आं, जित्थै डोगरें राज कीता, ओह् डोगरें दा राजघराना जित्थै रौंह्दा रेहा, जित्थै अज्ज बी डोगरें दा संग्रहालय ऐ, ओह् ऐ मुबारक मंडी। ते मुबारक मंडी दी संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े कन्नै सांझ कराई। अज्ज खास करियै एह् विशेष प्रोग्राम जेह्ड़ा थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, डुग्गर संस्कृति दी पछान डोगरें दा शैह्र जम्मू दी एह् राजे दी मंडी कन्नै ऐ। इस मंडी दे बिच पैह्ले राजे दा दरबार लगदा हा ते फ्ही जिसलै हिंदुस्तान आजाद होआ, इस रियासत दा विलय होआ हिंदुस्तान कन्नै। विलय होने दे बाद च इत्थै जेह्ड़ा ऐ सचिवालय बनेआ सरकारी। सरकारी सचिवालय दे बाद च इत्थै अदालतां रेहियां ते अज्ज इस जगह दे उप्पर लोकें दे जित्थै फैसले होंदे हे राजे दे टाइम जां फ्ही अदालत दे टाइम, अज्ज ओह् न्यायपालिका ते इत्थूं दा मुक्त होई गेदी ऐ। पर इस जेह्ड़ा राज दरबार दा, इस राजे दी मंडी दा जीर्णोद्धार दा कम्म फ्ही लग्गे दा। किश बजुर्ग बैठे दे न, आपूं बिच्चें गल्ल कत्थ करा करदे न, उं'दे मना दी गल्ल बी टटोलने आं और थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। पैरी पे महाराज, पैरी पे, बजुर्ग जी, पैरी पे। केह् हाल बिल्ला? बस ठीक ऐ। चाचू जी, एह् साढ़ी डुग्गर संस्कृति दी परानी थाह्र। हां, परानी थाह्र। राजे दी मंडी। राजे दी मंडी। केह् इतिहास तुस जानदे ओ इस जगह दे बारे च? राजे दी मंडी, एह् जेह्ड़ी मंडी ऐ ना, एह् गुलाब सिंह होरें बनाई ही। जी। गुलाब सिंह होरें बनाई ही ते गुलाब सिंह ने एह् पोर्शन बनाया सामना। सामना। एह् सामना पोर्शन गुलाब सिंह दा ऐ। जी। एह् जेह्ड़ा सामना ऐ, एह् प्रताप सिंह दा पोर्शन ऐ। जी। प्रताप सिंह ने ते एह् जेह्ड़ा पिच्छे, एह् जेह्ड़ा मिलिटरी आर्मी बने दा ना हैडक्वार्टर, जी। एह् हरि सिंह ने बनवाए दा ऐ। पिच्छे गोल घर जेह्ड़ा, ओह् गुलाब सिंह ने बनवाया। गुलाब सिंह होर पैह्ले शासक रेह् न। पैह्ले शासक रेह् न ओह्, पैह्ले मतलब बानी ऐ। जी। गुलाब सिंह बानी गिनेआ गेआ जम्मू कश्मीर दा। जी। ते उसी गै राजगद्दी, उसी गै मतलब राज तिलक होआ हा पैह्ले। आखदे भई ओह् पैह्ले लेफ्टिनेंट गवर्नर जां गवर्नर जनरल हे जेह्ड़े महाराजा रणजीत सिंह दी फौज दे, बाद च उ'नेंगी एह् रियासत नेईं, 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 ओह् मतलब कि गल्ल एह् होई कि ओह् लाहौर चली गे गुलाब सिंह, इत्थूं मतलब कि इं'दा पैदाश जेह्ड़ी ऐ पिच्छे फत्तू चकाना ऐ। जी। एह् फत्तू चकाना, एह् सलाथियें चकाना ना जेह्ड़ा, सलाथियें दा चकान। इत्थै इं'दी पैदाश होई गुलाब सिंह दी। जी। इत्थूं दा फिर एह् जेह्ड़ा 18 साल दी उम्र होई ते एह् गे लाहौर नौकरी वास्तै। जी। अग्गें रणजीत सिंह दे दरबार च गे, रणजीत सिंह ने इ'नें रक्खी ओड़ेआ तबेले बिच, जी। मतलब घोड़ें दी देखभाल करने वास्तै। चंद कौरां ने दिक्खी लेआ, चंद कौरां ने आखेआ, "इसी मैह्ल च बुलाओ।" जिसलै मैह्ल च आई गेआ ते फौज च भर्थी होई गेआ। फौज च लेआ इ'नें ते बंदा सिपा सलार बनी गेआ। जिसलै फौजें दा सरदार बनी गेआ ते फिर श्रीनगर भेजेआ इसी, मतलब कि फतह करने गी। जी। जिसलै श्रीनगर फतह करने आया ते रस्ते च आया शाहदरा शरीफ। शाहदरा शरीफ रातीं रेहा। रजौरी ऐ, रजौरी च ऐ। शाहदरा शरीफ रजौरी ऐ। जी। रातीं रेहा उत्थें, उत्थें रेहा ते फकीर गी आखेआ, "मिगी भुक्ख लग्गी दी ऐ।" उन्नै आखेआ, उन्नै चार रुट्टियां बनाइयां। चार रुट्टियां बनाइयां उन्नै, गुलाब सिंह ने त्रै खाद्धियां, चौथी नेईं खलोई। उन्नै आखेआ, "चौथी बी खाई लै।" उन्नै आखेआ, "मेरे को बस, मैं बस इन्नी गै खानी ऐ।" उन्नै आखेआ, "तूं ते मेरा राजा ऐ, तूं मेरी स्टेट दा राजा ऐ, ते तूं कुत्थै खज्जल होआ दा ते मतलब कि कुद्धर कुद्धर फिरा दा, तूं सिपा सलार कि'यां बनी गेआ? तूं ते राजा ऐ जम्मू कश्मीर दा, हैं?" उन्नै आखेआ, "में ते नौकर होआ उत्थै जाइयै।" उन्नै आखेआ, "नेईं, तूं राजा ऐ, एह् चार रुट्टियां बनाई दियां, खा।" जिसलै त्रै खाद्धियां, उन्नै आखेआ, "जा, तिन्न पीढ़ियां राज करङ तेरे, चौथी पीढ़ी तेरी ऐ, ओह् देश निकाला होई जाग।" और उ'ऐ गल्ल ऐ कि त्रै पीढ़ियां राज चलेआ। हां, चलेआ। ओह्दे बाद हरि सिंह आया ते ओह् चली गे बम्बे, उ'नें मतलब राजपाट छड्डी ओड़ेआ। लेकिन जिसलै हरि सिंह ने लिखियै दित्ता इंडिया गी, मतलब कि फौज गी, जिसलै फौज आई ते उ'नें बम्बार्डमेंट कीती, फौज आई ते उ'नें उड़ी लेई लेई, बापस लेई लेई। हैं? सच दोस्तो, आखदे भई गल्ल करियै इतिहास लभदा ऐ। डोगरें दा इतिहास किन्ना गूढ़ा ऐ। महाराजा गुलाब सिंह कन्नै एह् रियासत बनी। जि'यां आखदे भई त्र'ऊं रुट्टियें कन्नै इक पीर दा आशीर्वाद मिलेआ। उस पीर दे आशीर्वाद कन्नै तिन्न पीढ़ियां जिसलै राज होआ, अज्ज उस्सै पीढ़ियें दा राज घराने दी बदौलत डोगरे शासक जेह्ड़े न, अज्ज तकर नांऽ ऐ और जीर्णोद्धार लब्भा करदा, जेह्ड़ा दोबारा होआ करदा इं'दे मैह्लें दा। मैह्लें दे बिच बैठे दे इ'नें जेह्ड़ा प्रांगण ऐ मैह्लें दा, इस थढ़े दे उप्पर बड़े सारे फैसले होंदे हे। लोक अज्ज बी अपने सुख दुख दियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् सांझ करा करदे न। किश होर बजुर्ग बैठे दे न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। चाचू जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ गोबिंद सिंह ऐ। गोबिंद सिंह जी, इतिहास अज्ज सांझ होआ करदा, मौका मिलेआ अपनी संस्कृति गी खरीदने दा। और राजे दी मंडी, जि'यां गल्ल होई बजुर्ग हुंदे कन्नै, एह् जेह्ड़ा थड़ा ऐ, एह् थड़ा जेह्ड़ा महाराज इत्थै मतलब दरबार लांदे हे, बाकी लोकें दे फैसले करने, बाकी जो बी स'जा देनी जां कोई गल्लबात करनी जेह्ड़ी, ओह् सारी इस थड़े दे उप्पर करदे हे। जी। राजपाठ मतलब महाराज दा इत्थै करदे हे। एह् मतलब राजे महाराजे दी नशानी जेह्ड़ी खत्म करना चांह्दे न। मतलब राजे महाराजे दी चीजां जेह्ड़ियां बनी दियां, इ'नें बर्बाद कीती ऐ। एह् थड़ा बने दा, पब्लिक बौंह्दी एह्दे उप्पर। इत्थै राजा बौंह्दा हा। राजा बौंह्दा हा। राजा मतलब इत्थै ओह् करदा हा, कंजकां, मतलब लोकें गी मतलब इत्थै दान करदे हे जिसलै, कंजकां कुंजकां पूजनियां जां कोई बी चीज, एह् थड़े उप्परा करदे हे। इक जि'यां अज्ज सरकार आखा दी ऐ कि इसगी दोबारा जेह्ड़ा पुनर्जीव कीता जा दा, बड़े रपेऽ सरकार ला करदी। बड़े पैसे ला करदी दरबार, मतलब गौरमैंट, मगर फिर बी मतलब जिस चीज बनी दी उस तरीके कन्नै बनेआ नेईं। नेईं बनेआ। नेईं बनेआ। दोस्तो, सच्च ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ अपने इ'नें मैह्लें दे संरक्षण वास्तै बहुत सारी पैसे खर्चा करदी ऐ। अज्ज अस दिक्खा करने कम्म बी किश लग्गे दा, नमियां टाइलां लग्गा दियां, उस्सै पराने तरीके दे जेह्ड़े दरबार गी सजाने दी, मैह्ल दी सजाने दी कोशश होआ करदी ऐ। पर लोकें दी मंग ऐ, जेह्ड़ा ओह् चौराहा हा, जेह्ड़ा ओह् प्लेटफार्म हा, ओह्दे पर जित्थै बेहियै राजा न्याय करदा हा, उसगी जेह्ड़ी हालत ऐ, उसी पैह्ले सुधारना चाहिदा ते फ्ही मैह्लें दे कम्म बी होने चाहिदे, की के एह् लोक आइयै बेहियै अज्ज बी अपने सुख दुख दियां गल्लां आपूं बिच्चें सांझ करदे न। एह् संस्कृति सांझी होआ करदी ऐ दोस्तो पंज तीर्थ दी। ते हून किश होर लोकें दी टोह् लैने आं, उं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। दोस्तो, डोगरे दी आन, बान ते शान, खास करियै डोगरा कला संग्रहालय, जेह्ड़ा साढ़ी इस मुबारक मंडी दे कंपलैक्स दे बिच ऐ। मते सारे लोक जेह्ड़े जातरू साढ़े जम्मू औंदे न, माता वैष्णो देवी दे जातरू होन जां होर जेह्ड़े तीर्थ यात्रा पर जातरू औंदे न, देशा दे हर कोने दा लोक औंदे न, पर उ'नेंगी एह् पता नेईं जम्मू च केह्ड़ी-केह्ड़ी चीज दिक्खने आह्ली ऐ। डोगरा संग्रहालय 19वीं सदी दी जां ओह्दे कोला बी पैह्ले दियां जेह्ड़ी कलाकृतियां न, ओह् एह्दे बिच पेदियां न। आओ, इस डोगरा संग्रहालय दे बिच रक्खी दियां चीजां बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करचै। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। डोगरे न देसै दी सज्जी बांह्। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, देश दे हर कोने दे लोकें गी उत्सुकता रौंह्दी ऐ कि डुग्गर संस्कृति दा इतिहास जानेआ जाए जां ओह्दे बारे च जुड़ी दियां गल्लां सांझियां होन। अज्ज एह् डोगरा कला संग्रहालय, जेह्दे बिच अस दिक्खा करने आं, साढ़े देश दे दूए कोने दा बी किश लोक जेह्ड़े न, ओह् आए दे न, अपनी रुचि दस्सा दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशिश करने आं। क्या नाम है जी आपका? अमित। अमित जी, आप कहाँ से आए हैं? मैं मुंबई से आया हूँ। मुंबई से आए हो, आपको कैसे पता चला कि यहाँ पे ये संग्रहालय भी है और क्या-क्या उत्सुकता है आपके अंदर डुग्गर संस्कृति के बारे में जानने के लिए? बेसिकली मुझे इसके बारे में गूगल मैप्स के थ्रू पता चला था। इसके बारे में मैंने विकिपीडिया में पढ़ा था कि ये किसी पुरानी संस्कृति है। सो इसके बारे में मुझे एक्साइटमेंट थी, इसलिए उसी तरह से मुझे पता चल के मैं यहाँ तक पहुँचा हूँ। जी। और बड़ी मीन्स अनोखी संस्कृति है। मैंने जैसे एक्सपेक्ट किया था उससे भी बहुत सुंदर और एकदम बहुत ही अच्छी संस्कृति है। एक चीज़ है, जैसे आपके वहाँ पे बम्बई में, महाराष्ट्र में ग्रेट मराठा के बारे में बहुत कुछ कहा जाता है, तो डुग्गर वॉरियर जो हैं हमारे महाराजा गुलाब सिंह, जो पहले यहाँ के राजा बने, उनके बारे में इतिहास कोई जानते हैं आप भी? वैसे तो मुझे कुछ ज़्यादा जानकारी नहीं है, बट जितने मुझे मीन्स अब तक मैंने बाकी जो इंटरनेट सोर्सेस है, विकिपीडिया से पढ़ी है, उनके सोर्सेस से ही पता है थोड़ी थोड़ी जानकारियाँ। एक सबसे कहते हैं कि सबसे मीठी और जो सभ्य भाषा है, वो है डोगरी। हाँ। उसके बारे में कुछ आपको? इतना तो कुछ पता नहीं है इसके बारे में। हाँ। सच में अज्ज साढ़े लोक जेह्ड़े न, आपूं डोगरी बोलने कोला थोह्ड़े पिच्छे हटा दे न, पर बाह्रा दे लोक जेह्ड़े न, साढ़े दोस्त जेह्ड़े यात्रु जम्मू माता वैष्णो देवी दे मंदर औंदे न, ओह् बी चांह्दे न कि डोगरें दा इतिहास, डोगरें दी कला, डोगरें दी संस्कृति उं'दे तगर पुज्जै। और साढ़ा प्रयास ऐ ते उं'दे तगर इस कला संस्कृति गी, इस कला संग्रहालय गी सांझ करने दी। चलो, एह् गल्लबात दा सरिस्ता चला करदा दोस्तो, हून किश होर टोह् लैने आं, ओह् बी जो कुछ लभदा थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशिश करने आं। दोस्तो, डोगरा कला गी अगर कला दे क्षेत्र कन्नै जुड़े दे जेह्ड़े माह्नू न, उं'दे कोला सांझ कीती जा ते एह्दे पर आखदे सुन्ने दा सुहागा गै आखी जंदा। कला दे क्षेत्र दे ऑलराउंडर जेह्ड़े अस आखने आं, जि'यां क्रिकेट जां गेम दे ऑलराउंडर तुसें सुने होने, पर कला दे ऑलराउंडर जेह्ड़े साढ़े कोल बैठे दे न, ओह् न शिव मेहता होर। शिव मेहता होर इक अच्छे राइटर, इक अच्छे जेह्ड़े कलाकार चित्रकला दे, इक खास करियै चलचित्र दा उप्पर जेह्ड़ा तुस दिक्खने, अजें तगर जिन्ने बी ड्रामे साढ़े दूरदर्शन दे बने, उं'दी पटकथा लेई लैओ जां एक्टिंग लेई लैओ, बड़े मंझे दे कलाकार, हर फील्ड दे बिच इं'दा योगदान ऐ। ते इं'दे कोला अज्ज खास करियै पंज तीर्थी दे रौह्ने आह्ले ते पंज तीर्थी दा इतिहास इं'दे कोला छुप्पे दा नेईं। शिव मेहता जी, पैह्ले ते तुं'दा मता सारा स्वागत। अस थुआढ़े कोला जानना चाह्न्ने आं, खास करियै पंज तीर्थी नांऽ कि'यां पेआ? होआ इ'यां जी कि 47 दे पैह्लें जेह्ड़ा माता वैष्णो देवी दा रस्ता हा, ओह् तवी दे कंढै कंढै बाह्रा जिन्ने बी लोक आंदे हे, लाहौरा औने, सियालकोटा औने, जां जेह्ड़े भारत दा जिन्ने बी लोक औने हिंदुस्तान चा, ओह् सारे इद्धर औंदे हे ते तवी तवी गै रस्ता हा। ते नगरोटे कोला पैह्लें गै जगटी चा होई जंदा हा ते ओह् खड्डो खड्ड जाई निकलना नमाई। ते नमाई दा फिर होना ते फिर अग्गें दो रस्ते होई जंदे हे। इक एह् ढक्की जेह्ड़ी हून ऐ, एह् चढ़दी ही ते दूई ओह् घारा कोला चढ़दी ही। एह् दो रस्ते ते इद्धरा लंघने दा रस्ता इ'यै हा शैह्रै चा। शैह्रै च मुक्ख ड्योढियां हियां, जि'यां इक गुमटै हेठ हियां दो, जित्थै पीर बाबा उप्पर बने दा, इक इत्थै ड्योढी, इत्थै बी पिकट होंदी ही, इत्थै बी पैह्रा होंदा हा, इद्धर बी पक्की ढक्की होंदी ही ते मुबारक इत्थै तवी ढक्की होंदी ही, जित्थै अजकल वाटर वर्क्स बने दा, इत्थै सिंह द्वार होंदा हा, जित्थूं मतलब कि कोई बी औने जाने आह्ले जेह्ड़े उं'दे पर चैक होंदा हा। ते चुंगियां बी, कोई सौदा सादा आवै शैह्रै च, जेह्ड़ा ग्राएं च लोक कोई कुक्कड़, कोई छिल्लू जां आंडे जां दुद्ध जां देहीं जां घ्यो जो बी औना, ओह्दे चुंगी चंगी होंदी ही। मेरा मन्नना ते एह् ऐ कि इक सोची समझी दी साजिश दे तैह्त ऐसा होआ दा ऐ कि म्हाराज डोगरी बोलगे, असेंगी नौकरियां निं थ्होनियां। ते पूरे भारत च जाइयै असें कंपीट निं करन होना, ऐसी गल्ल निं। जि'नें जोरावर सिंह हट्टें कुत्थै कुत्थै जाइयै अपनी हद्दां पजाइयां, ओह् केह्ड़ा अंग्रेजी जानदा हा? महाराज गुलाब सिंह ने केड्डी रियासत त्यार कीती, उ'नें केह्ड़ी अंग्रेजी औंदी ही? जी। है नी? ऐसे ओह् बी डोगरी गै बोलदे हे। तो गल्ल एह्, साढ़े असल लोकें गी बैह्म ऐ। निक्के निक्के बच्चे, तुस दूर प्हाड़ें टुरी जाओ, उत्थै बी ओह् जागत मूंढै चुक्के ते "बेटा, हैंडू दिखाओ", हैंड दा हैंडू करी ओड़ेआ। जी। की कीता? ओह् इस करी कि नहीं, कल इन्नै अग्गें जाइयै बधना, नेईं बधी निं सकदे। बधने, टैगोर ने जो बी लिखेआ, बंगाली च लिखेआ, फ्ही ओह्दा अनुवाद भाएं अंग्रेजी च होऐ ते भाएं फ्रांसीसी च होऐ, जेह्दी मर्जी होऐ। जी। लेकिन अपनी भाशा च जेह्ड़ी गल्ल तुस आखी सकदे ओ, दूई भाशा च निं पौंदी। तुसें शब्द तुप्पना पौंदा कि एह्दे आस्तै पर्याप्त शब्द केह् लग्गना चाहिदा ते केह् बोल्लां में। इस करी ओह्, मतलब कि, गल्ल निं बनदी। इस करी अपनी भाशा, हून ते साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् आईएएस दे बिच एह्दा पेपर ऐ। पेपर ऐ, बिल्कुल। एट शेड्यूल आने कन्नै आईएएस दा पेपर, तुस आईएएस दा पेपर देई सकदे ओ। में इक निक्की जेही घटना, जे इजाजत होऐ ते तुसें दस्सां। में पिच्छें जेही पूना हा गेदा जागतै कोल, ते उत्थै के साढ़े जम्मू दे दो जागत, इक कुड़ी ही, ते उ'नें आखेआ, ओह् देआ दे हे, त्यारी करा दे हे एह्दी आईएएस दी। में उ'नें आखेआ, "डोगरी लाओ, डोगरी लाओ।" एह्, "नेईं सर, औंदी निं।" में आखेआ, "पर डोगरे जागत तो डोगरियां कुड़ियां, तुसें डोगरी निं औंदी?" एह्, "नेईं, ओह् बोलना गल्ल बक्खरी ऐ ते लिखना बक्खरी।" में आखेआ, "कक्ख निं, हिंदी च लिखनी, जो बोलदे ओ सो लिखना, एह्दे च केह् मुश्कल ऐ?" एह्, "नेईं।" में, "अच्छा ठीक, तुस फिकर निं करो, में पढ़ांग।" में इ'यां म्हीना रौह्ना हा, में कोई 2-2.5 म्हीने उत्थै रेहा, कताबां में जम्मू दा नोआई लेइयां, पूरा सिलेबस, ते उ'नें पढ़ांदा रेहा। ढाइयें म्हीने बाद ओह् हत्थ खड़े करियै, "नेईं जी, लखोंदी निं ऐ।" लखोनी कि'यां? घर बोलनी गै निं। नींह् गै कमजोर होऐ ते उप्पर इमारत निं पौंदी। सच्च गला करदे न। दोस्तो, स्हेई गल्ल ऐ। इक खुआन बी मिगी चेता औंदा, आखदे, "मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा।" सच्च, डोगरें दा मान तां गै बधदा ऐ जे सचमुच कोई डोगरी बोल्लै ते। बड़ी मिट्ठी मिश्री दे सतुल्ल इसी गी थाह्र मिले दा। दोस्तो, एह् संस्कृति सांझी होआ करदी ऐ मुबारक मंडी दी। हून मुबारक मंडी दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। खूहे ते खलोतिए तूं मलमल पैर न धो, बागे चंबा खिड़े रेहा तूं बैठी हार परो। दोस्तो, एह् सुहाग रूपा जेह्ड़ा गीत हा, साढ़ी संस्कृति दा हिस्सा, असें थुआढ़े कन्नै सांझ कीता। ते हून जेह्ड़ियां एह् नारां बैठी दियां न, जेह्ड़ी एह् सुहाग गा करदियां, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नीलम रानी। नीलम जी, सुहाग खास करियै जिसलै बी गोंदा हा ते भाएं ब्याह् मते चिरा दा बी होए दा होंदा, ध्यान प्योकियें आह्ली बक्खी चली जंदा। कनेहा लग्गेआ जिसलै इक सुहाग गा दियां हियां, तुहानू बी गेआ प्योके आह्ली बक्खी चेता? पैह्लें पैह्लें मिगी अपने प्योकें दा चेता औंदा, पर हून मेरी बेटी बी जोआन होई दी, मिगी नुहाड़ा चेता औंदा, में कि'यां टोरनी ऐ। अपना वक्त ते कड्ढी लेदा। कड्ढी लेदा, हून मिगी बेटी दा चेता औंदा, पर में बी टोरनी, हून में कि'यां कि'यां टोरनी ऐ। सुहाग जिसलै लाओ जां सुनो जां गाओ ते बड़ा दिलै गी कुछ होंदा ऐ। इक जि'यां हून अज्जकल आखदे भई कुड़ियें ते जागतें च कोई फर्क निं रेह्दा। पैह्लें होंदा भई धी जेह्ड़ा हा उसी पराया धन समझदे हे मां-प्यो। अज्जकल इक इक दो दो बच्चा ऐ, कुसै दे घर खाल्ली धी गै ते कुसै दे घर खाल्ली मुड़ा गै। अज्ज धियें च ते कुड़ियें च कोई फर्क निं ऐ। तुस केह् समझदे ओ भई धी दा धन पराया ऐ जां धी कन्नै बी रेही सकदा अज्ज, रेही जाई सकदा अज्जकल? धी कन्नै बी रेही सकदा। अज्जकल मुड़ें दा केह् स्हारा ऐ, मुड़ें दा भरोसा केह् ऐ अज्जकल? मुड़े इ'यां सोसाइटी च फसे दे, कुड़ियां 24 घैंटे अपनी नजरी अग्गें न, मां प्यो दी जिन्नी सेवा कुड़ियां करदियां, इन्ना जागत थोह्ड़ी करी सकदे न। सच्च ऐ, आखदे भई जागतें दा रिश्ता जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ प्रापर्टी कन्नै जुड़े दा। हिरदे कन्नै अगर सच्चे मना कन्नै जुड़े दा रिश्ता, ओह् धी दा ऐ। पर फिर बी अस दिक्खने समाज दे बिच कुछ धियां जेह्ड़े लोक अज्ज बी पेट दे बिच कत्ल होआ करदे। केह् आखना चांह्दे ओ? में ते आखनी आं, सब गलत ऐ एह्, धियां बी पुत्तरें बराबर। में अपनी धी धी निं समझनी, में पुत्तर गै समझनी आं उसी। ओह् मिगी पुत्तरै कोला ज्यादा, मतलब, सुख देआ दी ऐ। इक गल्ल होर ऐ, डर उल्लै लगदा जेह्ड़ा समाज दे बिच दाजै दी खातर कोई कुसै दी धी गी जलाई दिंदा। दाजै दी अज्ज दे जमाने दे च क्या लोड़ ऐ? अगर कुड़ी गी शिक्षा दा धन दित्ता जा ते दाज चाहिदा? कुड़ी पढ़ा दी लिखा दी, इन्नी, मतलब, डिग्रियां हासल कीतियां उ'नें, उ'ऐ दाज ऐ उं'दे बास्तै, होर केह् दाज? एह् सब तों बड्डा दाज एह् ऐ। बाकी दाज जेह्ड़े, एह्दे अपने हत्थें दी मैल ऐ। आदमी जेल्लै कमाई सकदा, जो कुछ मर्जी अपनी बनाई सकदा, जेल्लै बच्चा अपनी पढ़ी लिखियै नौकर होई जा, अपने पैरों स्टैंड होई जा, ओह् दाज ओह्दे बास्तै केह् ऐ? मामूली गल्ल ऐ बनाना। इक खास करियै खास गल्ल, हां जी। शैह्रा दी संस्कृति ते ग्राएं दे बिच बड़ा फर्क ऐ। पैह्ले शैह्रा दे जागत जेह्ड़े ग्राएं च बड़े घट्ट पौंदे हे, शैह्रा दी कुड़ी तुपदे हे। अज्ज अस दिक्खा करने मते सारे लोक जेह्ड़े न ओह् ग्राएं दे बक्खी जा करदे, क्योंकि शिक्षा ने ग्राएं दा स्तर बी उच्चा चुक्केआ। तुस केह् समझदे फर्क ग्रां दा ते शैह्र दा? अस ते इ'यै समझने, शैह्र बिच ते किश रेहा केह् ऐ अज्जकल, इ'यै गै बच्चे पढ़ने खातर ठीक ऐ, चलो सिटी र'वो, नेईं तां ग्रां ग्रां ही ऐ। हर इक अस फसल त्यार करी सकने, अपने ग्रां म्हल्ले कन्नै इन्ना प्यार, इक दूए बगैरा दिन अस टाइम पास करी सकने कोल दूए कोल। भाई सिटी इक दूए घर जान निं, औन निं, गल्ल निं, बात निं, किश निं। आखने दा मतलब जेह्ड़ा दुख दर्द ग्राएं दे बिच सांझ होंदा, हां जी। ओह् शैह्रें च नेईं होंदा। गल्ल सच्ची ऐ दोस्तो, ग्रां दी संस्कृति अस जिसलै सांझ करने आं ते सानूं पता लगदा आपूं बिच्चें किन्ना सोह्ना भाईचारा ऐ। ते जि'यां एह् सना करदियां भई कन्नै आह्ले घरा दा पता निं होंदा शैह्रें दे बिच, पर फ्ही बी साढ़े डोगरें दा कुछ रौह्न बौह्न होर चाल्ली दा, ओह् फ्ही किट्ठे होई जंदे जिसलै बिंद हारा बी कोई ऊंच नीच होई जा, कोई खुशी दा ध्याड़ा होऐ, गमी दा ध्याड़ा होऐ, फ्ही किट्ठे होई जंदे न। इक सोह्ना जेहा होर कोई सुहाग जां घोड़ी जां गीत सुनने आं ते फ्ही कुसै दा होर मन टटोलियै उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने। सस्सू लेई बंगा, ननान लेई चूड़ा, ते मेरे जोगा लेई आंदा छल्ला, मेरा दिल सड़ी हो गया। दिल ते सड़ना गै भाई, अपने हिस्सै छल्ला जो आया। पर अज्जकल जमाना उल्टा ऐ, जे ना सस्सू गी चूड़ियां ते ना ननानू गी चूड़ा। अज्जकल जो कुछ थ्होंदा, ओह् नारें गी थ्होंदा। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मंजू जम्बाल। मंजू जी, ओह् हा पराना जमाना, जिसलै शिकायतां होंदियां हा भई जिसलै घरा दा पुत्तर, खास करियै, ओह् जो तनखाह् औंदा हा, माऊ दी तली पर रखदा हा ते माऊ दे आखे पर चलने पौंदा हा। नूंहां सस्सरियें कोला डरदियां हा। अज्जकल दा जमाना, जेह्ड़ी तनखाह् औंदी, मेरे ख्याल च एटीएम जनानियां गै खोंदियां न। केह् समझदियां ओ? क्या अज्ज बी ध्रोऽ होंदा नूहें दे बिच, सस्सें दे बिच? जां अज्जकल बंगां आपूं ते छल्ला उद्धर जा दा? मगर साढ़ी फैमिली च ऐसा कुछ निं ऐ। थुआढ़ी दी निं, में जमाने दी गल्ल करा ना। मिगी पता ऐ बाकी दा सारा ठीक ऐ। जमाने च ऐसा ऐ? मतलब, जि'यां अगर 100% घर होगा ना, 100 बिच्चा 50% फैमिली च ऐसी कंडीशनां हैन। अज्जकल नूहें दा दबदबा सस्सें दा घट्ट ऐ। हां। पुट्ठा होआ दा, मतलब, अदला बदला जेह्ड़ा होना चाहिदा, जमाने च फर्क जेह्ड़ा पौना चाहिदा। अगर पैह्ले उं'दा दाबा हा ते हून वक्त इं'दा आई गेदा। होना बी चाहिदा, होना चाहिदा कि नेईं? मन कटोआ दा, चलो कोई गल्ल निं, बिच रक्खना चाहिदा दबाई दा। हून इक गल्ल खास करियै, ध्यार आवा दा करवा चौथ दा। आखदे करवा चौथ दा बर्त रक्खने कन्नै पति दी लंबी आयु होंदी ऐ। हां जी, हां। पर में केईं बारी पुच्छना, आखदे भई जेब पति दी हल्की होंदी ऐ, उम्र दा पता निं, जेब किन्नी गै हल्की होंदी ऐ करवा चौथ दे बर्त पर पति आह्ली? इन्नी ज्यादा बी निं होंदी ऐ, ओह् ते अपने हत्थ ऐ ना। पर ज्यादातर अज्ज दिक्खो शैह्रें च जेह्ड़ा इन्ना रश पवा दा अज्जकल, ओह् समें च ते सूट औंदे निं, ज्हारें च गै औंदे न। ते फटका किन्ना गै लगदा पति देव गी? हून एह् ते अपने पर डिपैंड ऐ ना, इंसान अगर चाहवै ते 10,000 बिच बी शापिंग करी सकदा, अगर चाहवै ते 2000 बिच बी शापिंग करी सकदा। एह् हून जेह्ड़ी पत्नी ऐ, ओह् उसी आपूं दिक्खन पौना कि में 10,000 आह्ली शापिंग करां जां 2000 आह्ली करां। पर जिन्ना दाऽ लग्गै उन्ना लाई लैना चाहिदा, क्योंकि बर्ता ते बनना गै स्हेई। ओह् बी चीज निं ऐ। मता सारा अस दिक्खने पर लग्गी गै जंदा। हां, होई जंदा इ'यां। होई जंदा। इक जि'यां करवा चौथ दे उप्पर गै अस दिक्खने आं, पैह्ले परानियां जेह्ड़ियां नारां करवा चौथ दा बर्त रखदियां, हां जी। उं'दा श्रृंगार दे बिच औंदी ही खास करियै रंगली दातन। हां। फिर ओह् सिरै दे बिच जेह्ड़ी ऐ ओढ़नी लैंदियां हां। ओढ़नी लैंदियां हां। मता श्रृंगार दा समान नहीं होंदा, नेईं, थोह्ड़े जेह् समान कन्नै गै इक सुर्खी बिंदी पाई ओड़ी जां बस। बिंद हारा पाउडर पाई उं'दा श्रृंगार पूरा। हां। अज्ज ते पैक चले दे न बड्डे बड्डे, क्योंकि ब्यूटी पार्लर च जाने पौंदा पैह्लें। ओह् पराना जमाना ठीक हा, जेह्ड़ी कुदरती खूबसूरती होंदी ही, ओह् ठीक हा, जां अज्ज आह्ला ठीक ऐ, जेह्ड़ा बनावटी सब कुछ ऐ? परानी जनरेशन गी दिक्खना होऐ ते पराना जमाना उं'दे ताईं ठीक हा, अगर अज्ज आह्ली जनरेशन दिक्खना होऐ उं'दे ताईं एह् आह्ला जमाना ठीक ऐ। मतलब बदलदे समें कन्नै चलना चाहिदा। हां, उं'दे ताईं एह् ठीक ऐ। ठीक ऐ। गल्ल सच्ची ऐ दोस्तो कि समां जेह्ड़ा ऐ ओह् करवट लैंदा ऐ। जि'यां असें पैह्ले दस्सेआ कि जेह्ड़ी पराना जमाना हा, पराने जमाने दे बिच सस्सें दे हत्थ च सारा कुछ होंदा हा, पर अज्ज जमाने ने करवट लेदी ऐ, अज्ज नूहें दे हत्थ सब कुछ ऐ। ते एह् गल्लबात दा सरिस्ता चला करदा दोस्तो, नूहें कन्नै ते गल्लां होइयां, इक बजुर्ग माता बैठी दियां न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे बी मना दी गल्ल थुआढ़े कन्नै सांझी करने आं। माता जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सोमा देवी। किन्ना? सोमा देवी। मां, जि'यां नूहें कन्नै गल्ल चला दी ही, नूहां सना दियां भी साढ़ा बेल्ला जेह्ड़ा इल्लै साढ़े हत्था च ऐ। पराने बेल्ले दे बिच सस्सरियें दा बड़ा जोर होंदा हा, सब किश अपने हत्था च होंदा हा। तुसें दस्सो, ओह् केह्ड़ा बेल्ला चंगा जेह्ड़ा थुआढ़ा हा जां हून आह्ला? साढ़ा आह्ला ठीक हा, कुसै गी दुख सुख बनदा हा ते अस जाइयै बेही जंदे हे। हून उ'नें अपने अपने दरवाजे बंद रक्खे दे, कोई खोह्लदा नेईं, चाहे कोई मरी बी जा तां बी निं खोह्लदे हैन। हां, ते एह् ऐ भई रली मिलियै र'वो ते टाइम चंगा निकली जंदा। बिल्कुल। हून ते जे अपनी आकड़ा च र'वो ते आखदे पराना बेल्ला हा, हां। घर कोठे निक्के होंदे हे, हां। रौह्ने आह्ली कच्चे बी होंदे हे। कच्चे बी होंदे हे। हां। मां, पराना बेल्ला हा, आखदे घर कोठे जेह्ड़े घट्ट होंदे हे। हां। द'ऊं कमरे होने ते जी मते होंदे रौह्ने आह्ले। जी मते। पर ओह् समाई जंदे हे। अज्जकल कोठी बनदी ऐ पंज पंज छे छे कमरे बिच रौह्ने आह्ले, हां। ते रौह्ने आह्ले जीव दो त्रै, ओह् बी आपूं बिच्चें संदोख ऐ, हिरखै कन्नै नेईं रौंह्दे। केह् आखना चांह्दे ओ हून दिक्खियै? दिक्खो, ओह् जमाना हा ना, ते ओह् रली मिलियै रौंह्दे हे ना, ते पता नेईं हा लगदा दूए घरै बिच भई एह् सुखी न जां दुखी न। ते जे हून जेह्ड़े न बड़ियां कोठियां न ते उ'नेंगी बड़ी तंगी ऐ, ते ओह् गल्लां करने बगैर रौंह्दे निं। ते सुख दुख जेह्ड़ा असें ओह् बने दा रौंह्दा। हां। इट्टें दे जेह्ड़े आखदे न भई इट्टें सीमेंटा दे कोठे ते बड्डे बनी गे, पर दिलें दे जगह जी थोह्ड़ी होई। मकान खु'ल्ले होई गे, पर दिल सकड़ोई गे। संकड़ोई गे। एह् गल्ल ऐ। पर दिक्खो हां, ओह् ते ठीक ऐ, संकड़ोई गे दिल, पर जे इक आदमी अच्छापन करै ते बाकी आह्लें बी सोचना चाहिदा भी एह् अच्छा ऐ ते अस की कच्चे बनचै, ठीक ऐ नेईं? बिल्कुल। इक होर मां, अस पराने जमाने च दिखदे हे भी खास करियै जिसलै नूंहां सारे दिना दा कम्म धंधा संढियै बेह्ले होना ते फिर बजुर्गें कोल जाना, उं'दियां लत्तां दबानियां, उं'दी सेवा करनी, उं'दे कोला आशीर्वाद लैना। ते ओह् मेरी है गै निं ही सस्स। थुआढ़ी निं, इ'यां जमाने दी गल्ल करना। हां, जमाने दी। ते ओह् करदियां होङन, में ते दिक्खियां निं हैन, सच्ची गल्ल। अपनी होआ दी निं, में ओह् पुच्छा ना। अपनी जान देओ, सो जेह्ड़ी अपनी जान। ओह् ते बड़ी ऐ, ओह् निं आखी सकदी में कुछ बी। ओह्दा आखना होऐ ते कम्म खराब होई जंदा। हां, बस। चलो, रब्ब दे दित्ते दे गोड्डे चलदे रौह्ने चाहिदे। बस, गोड्डे बड़े चला दे न। ते उट्ठन होंदा निं ऐ ते गोड्डे चला दे न। पर इक चीज नूंहां आखदियां भई बाकी ते ठीक ऐ, बजुर्गें दे गोड्डे बंद गै रौंह्दे, पर जीह् बड़ी चलदी ऐ। बुड्ढे दी? हां। दिक्खो हां, ओह् अच्छी गल्ल दसदे ना, ते ओह् झल्ली निं सकदियां। ठीक ऐ ना? अच्छी गल्ल जेह्ड़ी कौड़ी लगदी ऐ। कौड़ी लगदी ऐ। ते जे कोई उ'ऐ नेही चुक्क चकाई ते परोख पराख करो ना, तो आखदियां, "एह् बड़ी अच्छी ऐ, एह् ठीक ऐ, इ'यै करनी चाहिदी।" बिल्कुल दोस्तो, बजुर्ग जेह्ड़ी गल्ल करदे न, ओह् सच्ची गै करदे न, 16 आने सच्च करदे न। एह् आखा दे न भई अगर कौड़ी गल्ल मूंहा चा निकली जा, ते अज्जकल आह्ली नूहें गी चुभदियां न, पर जे कुतै दूए दी परोखां करनियां होन ते शायद ओह् अच्छी लगदियां न। एह् गल्लबात दा सरिस्ता चला करदा दोस्तो। हून इक होर सोह्ना जेहा कुसै कोला गीत सुनने इं'दे कोला, फिर कुसै दा होर मन टटोलियै थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करना। धारें धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, ओह् तेरा केह् लगदा कालिये कमीचै आह्ला। दोस्तो, एह् डोगरी जेह्ड़ा गीत हा, एह्दे बिच बड़ी सोह्नी साढ़ी संस्कृति झलका करदी ऐ। हिरखै दा भरोचे दा एह् गीत, जेह्ड़ियां नारां गा करदियां, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ पिंकी रानी। पिंकी जी, अपनी संस्कृति दी जिसलै अस गल्ल करने आं, आखदे बड़ी गै मिट्ठी खंडू सतुल्ल साढ़ी भाशा, पर अज्ज जिसलै ओह् भाशा शैह्रा च पुजदी ते प्योंद होई जंदी। ग्राएं तक्कर लोक अजें बी बड़ी सोह्नी डोगरी बोलदे, पर शैह्र आइयै उस डोगरी गी केह्ड़ा कोई टूना होई जंदा जेह्ड़ा अस डोगरी अपनी भुल्ली जन्ने। केह् दस्सां हून में, लोक फिर इक दूए गी दिक्खियै, भई ओह् हिंदी बोला दा ते अस डोगरी की बोला दे आं, अस शैल निं लग्गा दे आं। केईं बारी हां अस गै बोलने डोगरी ते बच्चे आखदे, "मम्मा, हिंदी में बात करो ना, आप डोगरी में बात क्यों कर रहे हो?" पर फिर करना पौंदी बच्चे कन्नै। इक गल्ल आखदे भई जे तुस बच्चें गी सखागे ओ ते तां बच्चें बोलनी ना। अज्ज बच्चें गी शुरू दा गै मां जेह्ड़ी ऐ ओह् केह् करदी ऐ कि डोगरी निं सखांदी, हिंदी सखाने दी कोशश करदी। जे बच्चा शुरू दा बिच कुतै बजुर्गें कन्नै बेहियै डोगरी बोली ओड़ै ते तमाचा पैह्लें मां गै मारदी मूंहा। हां, ओह् ते ऐ। पर असें नेईं, असें सखाई दी बच्चें गी डोगरी। मेरा बेटा पूरी प्योर डोगरी बोलदा। तुस बलाइयै दिक्खी लैओ हून बठाइयै, बिल्कुल प्योर डोगरी आंदी इसी। थुआढ़े घरा दी गल्ल निं करा दे, जमाने दी गल्ल करा दे। जमाने दी बिल्कुल ठीक आखा दे तुस। कोई निं बोलदी, कोई मां बोलन निं दिंदी बच्चें गी। कोई बोला दा होग बच्चा डोगरी बोलने आह्ला, ओह्दे कोल बौह्न निं दिंदी अपना बच्चा। इक गल्ल ऐ, जि'यां पैह्लें सुनने गी औंदा हा भई जेह्ड़ा डोगरी बोलदा उसी लोक आखदे ग्राईं आई गेआ। हां, पर ग्राईं अज्ज सब तों ज्यादा सभ्याचारी और सब तों ज्यादा शिक्षा दे बिच अग्गें जा करदे न। कन्नै अच्छे बी हैन, शैह्रुएं कोला ग्राईं अच्छे न। बेशक्क अस शैह्रै च रौह्ने, पर इज्जत मान बड़ी उं'दे बिच। इक जेह्ड़ा शैह्रू चोला पाई लेआ, पर मनै दे बिच साढ़े मैल रेही गेई। अस अपनी मातृभाशा गी गै कत्ल करी आचै, ते क्या अस सब्भै लोक खुआगे अपने? ओह् ते इक मातृभाशा कन्नै गुनाह् करा दे अस। इक होर गल्ल ऐ कि जि'यां अज्ज अस दिक्खने आं भई धी भैन घरा बाह्र कदम चुकदी ऐ ते मां प्यो दे दिलै च धड़कन होई जंदी ऐ। हां। जमाना इन्ना खराब ऐ, ओह्दे पिच्छे बड्डी जड़ किस सिस्टम दी आखदे? पहनावा। पहनावा। ते क्या उसी गी इजाजत कौन दिंदा? ओह् मां प्यो दी गलती होंदी। मां प्यो जि'यां चाह्न उ'आं बच्चे। मां प्यो मना करन, बच्चे कु'न होंदे गलत, अच्छा ड्रैस नेईं पान? मां प्यो दी गै ढिल्ल होंदी बच्चें गी। मां प्यो थोह्ड़ी सख्ती करन, अच्छे बोलन, उ'नेंगी संस्कार बनान, बच्चें गी समझान कि एह् जेहा पहनावा पाइयै जागे, तुसेंगी सारें दी नजर होनी ओह्दे पर। अगर तुस अच्छे बनियै जागे, कुसै दी गलत नजर कन्नै निं तुसेंगी कुसै दिक्खना। इक पिच्छे जेही फैशन चलेआ हा, परतियै बापस आया। लोक बड़े सोह्ने बुटीक पर जाना, आखने, "डोगरी सूट सिआई देओ, डोगरी कुर्ता सिआई देओ।" बड़ा चाऽ कन्नै लोक सिआंदे हे। पर आखदे फैशन परतियै बापस औंदा। फैशन गै सेही, फैशन दे मतलब गै पाओ, पाओ ते सेही डोगरी। पाओ ते सेही डोगरी। कनेहा लगदा हा जिसलै लोक? बहुत अच्छा लगदा हा, बहुत अच्छा। एह् जेहा डोगरी ड्रैस जेही कोई ड्रैस गै निं। और भाशा? भाशा जेही बी कोई भाशा निं, मिट्ठी भाशा। गाना बी है नी, मिट्ठड़ी ऐ डोगरां दी बोल्ली। ते डोगरी खान पीन दी गल्ल कीती जा ते ओह् बी आखदे, जिसलै नांऽ लैओ ते मुंहै च पानी आई जंदा। मुंहै च पानी आई जंदा। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, डोगरें कन्नै जुड़ी दी जेह्ड़ी भाशा समझी लैओ, संस्कृति समझी लैओ, खान पान समझी लैओ, उं'दे च इन्नी पवित्रता और इन्नी सभ्यता झलकदी। पर अस लोक दिखावे दे चक्कर च पेइयै ते सब किश भुलदे जा करने आं। जि'यां गल्ल होई कि पिच्छे जेही परतियै जनानियें दे बिच ओह् चाऽ आया कि डोगरी कुर्ते, डोगरी सूट सिआचै। ब्याह कारज होना ते डोगरी सूट पाइयै जाना, इक बक्खरी नराली अपनी वेशभूषा लभदी ही, पहचान लभदी ही। पर अज्ज जेह्ड़ा फैशन ने साढ़े उप्पर बड़ा भारी जेह्ड़ा अपना असर छड्डे दा, अस अपनी सभ्यता गी भुलदे जा करने आं। एह् गल्लबात दा सरिस्ता दोस्तो पंज तीर्थी म्हल्ले दा थुआढ़े कन्नै सांझा होआ करदा। हून कुछ होर टोह् लैने आं इस म्हल्ले दी, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। दोस्तो, हर इक कन्नै गल्ल होई, क्या बजुर्ग, क्या नौजवान। हून नमीं पीढ़ी ऐ, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दियां केह् सोचां न अपनी संस्कृति, अपनी भाशा, अपनी सभ्यता लेई। साढ़े कन्नै इक कुड़ी खड़ोती दी ऐ, एह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। बच्चू, केह् नांऽ ऐ? पता चलेआ भई तुस गांदे बी ओ। हां जी। और खास करियै जेह्ड़ा गायक कलाकार होंदा, जेह्ड़ा गायक गायकी सिक्खा दा होंदा, ओह्दे बास्तै हर भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् मायने रखदी ऐ। जी, बिल्कुल। अपनी भाशा दा किन्ना म्हत्तव समझदियां तुस? अपनी भाशा दा बड़ा म्हत्तव ऐ, ऐसी गल्ल निं ऐ। पैह्लें अपना कल्चर पैह्लें आंदा ते बाकी भाशा बाद चों आंदियां न। जी। जी, सब तो पैह्लें सानूं अपनी भाशा बोलनी चाहिदी सब तो पैह्लें, क्योंकि दिक्खो, बाह्र जन्ने आं, ओह् अपनी भाशा निं भुलदे। बट साढ़े जम्मू दे लोक ऐसे है ना कि पैह्लें इ'नें हिंदी चाहिदी ऐ, डोगरी बाद चों चाहिदी ऐ। बट ऐसा कुछ निं ऐ, पैह्लें डोगरी गी म्हत्तव देना चाहिदा पैह्लें। अज्ज जि'यां पता लग्गेआ भई जेह्ड़ा डिवोशनल सांग कंपीटिशन कटरा दे बिच होआ, तुसें बी भाग लेआ। हां जी, बिल्कुल। केह् एक्सपीरियंस समझदे ओ, केह् तुस अपना उत्थूं दा सिक्खी आए? एक्सपीरियंस बड़ा अच्छा ऐ। बाहर तो लोग आए दे हे सारे, जम्मू, पूरे स्टेट्स दे लोग आए दे हे। ते उं'दे बिच गाना, बाहर दे बॉम्बे तो जज आए दे हे, हंसराज हंस जी आए दे हे, उं'दे सामने गाना बड़ी बड्डी गल्ल ऐ। ते बड़ा, बहुत कुछ सिक्खेआ उं'दे लोकें कोलू। किन्नवां स्थान थ्होआ? तीसरा स्थान थ्होआ मिगी उत्थै। तीसरा स्थान थ्होआ, एह् ते मबारक आह्ली गल्ल ऐ। हां जी, बिल्कुल। नांऽ रोशन होआ अपने इस म्हल्ले दा बी। इक सोह्ना जेहा गाना अगर साढ़े दर्शकें गी डोगरी भाशा दा तुस हां जी, बिल्कुल। सनाओ। चंबे दा जो शौंकी मेरा मियां, चंबे दा जो शौंकी मेरा मियां, चमेलियां पर अक्ख रखदा, चमेलियां पर अक्ख रखदा, चमेलियां पर अक्ख रखदा, चंबे दा जो शौंकी मेरा मियां। पैह्ली आ तरीका मड़ा, नारदाना ने छड़ा। पैह्ली आ तरीका मड़ा, नारदाना ने छड़ा, नारदाना ने छड़ा, नारदाना ने छड़ा। ते मुच्छें भट्ट बक्ख रखदा, ते मुच्छें भट्ट बक्ख रखदा, ते मुच्छें भट्ट बक्ख रखदा, चंबे दा जो शौंकी मेरा मियां। सच्च गलांदे न जेह्ड़े कलाकार लोक, आखदे मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। पर अज्ज शायद खंड मैंह्गी होआ करदी ते मिश्री जेह्ड़ी साढ़ी लोक भुलदे जा करदे न। पर ऐसा नेईं होना चाहिदा। अपनी भाशा, अपनी संस्कृति, अपनी सभ्यता गी संजोई रक्खना चाहिदा। दोस्तो, एह् संस्कृति सांझी होआ करदी ऐ पंज तीर्थी म्हल्ला जम्मू दी। ते हून कुछ होर निगाह पान्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। बांह् दा हार ते शंगार डोगरे, करदे न देशै नै प्यार डोगरे, मिट्ठा बोली सीना दिंदे न ठार डोगरे। दोस्तो, इस गीता दे बोलै कन्नै अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक, खास करियै एह् विशेष अंक जित्थै डोगरें दा असें इतिहास थुआढ़े कन्नै सांझा कीता, अज्ज दी कड़ी इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै मिगी प्रवीण शर्मा गी अपने कैमरामैन कुलदीप राज कन्नै देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां।